दादी हाणे तूं ॿुधाए त तुंहिंजे लाइ असां ॾाज में छा छा वठूं? अदा मां को बि फरमाइश न कंदमि, जेको तव्हांखे वणे उहो तव्हां वठी अचो। अदी असांजी दिलि त चवे थी ही पूरो जहान तोखे ॾाज में ॾियो। अदा पंहिंजी पहुच ऐं वसीयत आर ॾिजो। अदी तूं पंहिंजे दिलि सां ॿुधाए, जेकॾहिं न ॿुधाईंदी न त असां सभु ढोर ढगा खपाए बि तो लाइ ॾाज वठींदासीं। न अदा ढोर ढग खपाइण जी का बि ज़रूरत न आहे। मूंखे जेको घुरंदो मां अम्मा खे ॿुधाईंदमि, अम्मा पाण ई शहर मां वठी ईंदी। तव्हांखे मुंहिंजे ॾाज जी का बि ख़बर न पवंदी। अम्मा जेका पैसा घुरे न तव्हां उनखे ॾिजो। अदी पठाणी तुंहिंजो हुकुम अखियुनि ते, असां अम्मा खे वञी ॿुधायूं था। सभु कुझु अम्मा खे ॿुधाइजे, मतां ॿुधाइण में कंजूस पई करी। ओ मुंहिंजी मिठड़ी अदी, तोखे ॾियण सां असां खुटंदासीं कोन। तूं अम्मा खे दिलि खोले ॿुधाइजांइ। अदा तव्हीं मूंखे इहो ॿुधायो त तव्हीं मुंहिंजे हिसे जो ॾाज ॾेई हमेशह मूं मां जान छॾाइण था चाहियो? अदी ईअं केरु निभागो चए थो? ॾिस ताईं असांजी सिसीअ में साहु आहे न, त तुंहिंजो हर हुकुम असांजे अखियुनि। सुभान अल्लाह। अल्लाह से आसमान तक चंड लाए अॼु मुंहिंजी झोली में विधो आहे। खुदा तोखे बंदर खां बचाए। थोरो मथे ॾिस ऐं मूंखे ॿुधा। छा ॿुधायां मुंहिंजा साईं? ॻोठ जा माण्हू चवंदा आहिनि त इहा छोकिरी बददिमाग़ आहे। तूं ॿुधा हिन में केतिरी सचाई आहे? साईं जेकॾहिं केरु मुंहिंजी इज़त में अखियूं विझे थो त पोइ उन लाइ बददिमाग़ थियणो पइजी वञे थो। पोइ त तूं क़ाबिल एतिराम आहीं। केरु थो चवे त तूं बददिमाग़ आहीं? साईं मां जेका बि आहियां तव्हांजे साम्हूं आहियां। मां तोखे एतिरो चवंदुसि, जेकॾहिं तूं हिन हवेली में राज करणु चाहीं थी ऐं मुंहिंजे दिलि जी राणी बणजणु चाहीं थी त पोइ तोखे सिर्फ़ु अदा वॾे ऐं भाॼीअ जी माउ पीउ वांगुरु इज़त करणी पवंदी। इहो त मूंखे ॿाहिरनि सम्झाए छॾियो आहे साईं। तव्हां का ॿी ॻाल्हि कयो। ऐं ॿियो इहो, तव्हांखे मुंहिंजो फर्मा बरदार थी रहणो पवंदो। जीअं मां चवां जी, तव्हां ॾींहं के राति चवंदव त मां कंदुसि, अच्छे के कारो चवंदव त उन में बि मां जी कंदुसि, बुरे के भलो चवंदव त मां इहो बि कंदुसि। मुंहिंजो हाणे जीअन मरन साईं तव्हां सां गॾु आहे। हिते अचण खां पोइ मां पोयां सभु रिश्ता ख़तम करे आई आहियां। हिते तूं मुंहिंजी दिलि जी राणी बणिजी सघीं थी। वक़्तु अचण ते अञा उहो इम्तिहान पोइ ते आहे।